से हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। देख सबके हो, देख सबके हो जाता रे लगरिया से हो। देख सबके हो जाता रे लगरिया से हो। डीजे अमित तिवारी, डीजे अमित तिवारी, सबके हो जाता रे लगरिया से हो। बोला बोला बाबा विश्वनाथ जी। सबके हो जाता रे लगरिया से। पैसा न कौड़ी कुछो ज्यादा न लागी, मनवा में भक्ति जगला न हो। मनवा में भक्ति जगला ए जी सुनी ना कौनो कष्ट होई न कौनो दुख हो। भोला के मन में बसाला न हो। लागता लेट करा दे बहो एहो, टाइम से गाड़ी बा छोड़ा दे बहो। खुश हो खेला बाबा रजिया से हो। खुश हो खेला बाबा रजिया से हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। देख सबके हो, देख सबके हो जाता रे लगरिया से हो। देख सबके हो जाता रे लगरिया से हो। डीजे अमित तिवारी, डीजे अमित तिवारी, सबके हो जाता बोला बोला बाबा विश्वनाथ जी। देख सबके हो जाता रे लगरिया से हो। अजय सने ही सैया देरी न करी रउआ, संगी में जलवा चढ़ाए महो। संगी में जलवा चढ़ाए महो। अजय सने ही सैया देरी न करी रउआ, संगी में जलवा चढ़ाए महो। ऐसे ही सावन बिताई देबका एहो, मनमा के श्रद्धा न पुराई देबका। बात मानी न हमरो सजन मानू हो। बात मानी न हमरो सजन मानू हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। अब की जाएब हम डीजे गणपतिया से हो। देख सबके हो, देख सबके हो जाता रे लगरिया से हो। देख सबके हो जाता रे लगरिया से हो। ऋषिराज स्टूडियो मुजफ्फरपुर।